तो हेलो हाय शुभ सकाळ केमती अछ खाई सारी कि पखाड़ तो ये सकाल सकाल पानी दिया होता आमर घरे देखो ये है तपन कल रात आसिक देखुची सपन तो ये सकाल सकाल सी आई केटीएम आमर अच्छी पल्सर N160 तो ये साउंड टेस्ट करवा केटीएम वर्सेस पल्सर N160 पल्सर N160 तो ये यार साउंड टेस्ट करवा स्टार्ट करो।